ಇನ್ನ ತಯಾರಿ ಆನ್ಲೈನ್ ಡಿಸ್ಟರ್ಬೆನ್ಸ್ ಬಗ್ಗ ಮನಲಕ್ಕಿರಿ ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ರಿ ಟೀಚರ್ ಡೇ ಮಾ ಹಬಕಿ ನಲಕ್ಕದನ್ ತಹ ಮಿನಲಹ ಎಂದ್ರಾಂಕಿ ಮಿನ್ನಮನು ಹೊಲ ಕಾಮೆಂಟ್ ನನ್ಕೆ ಮನ ಒಂಗೆ ಹೊಲ हेलो देखिए नेटवर्क बारंबार की इंहा कथा और मर नेटवर्क इंहा कथा मिंद्रा लगेंती ढेर बड़ा पार मंजा करा एन्निंग नंते नंते en ಮುಜರಾನಂದನ್ ಅರ್ಧನ್ ಬಾಕನ್ ಕಿನಿಂಗಿ ಕೊಡಮ ಹಾಹುನಿ ಬಡ್ಚಕರ್ದರ್ ಎರ ಅಕ್ಕುಂಜಿ ಹುರ್ಮಿತಿ ಬೆಳೆ ಚಟಾಲಿಕ್ರಿ जेएसएससी सीजे ताहे इजी संगे संगे दी झारखंड एक्साइज पुलिस की हुजूरी यानी हम झारखंड उत्पाद सिपाही की हूँ वैकेंसी की री त इदिगी सिलेबस गी पत्नु कथन अन्ना रचा पहे सिलेबस नु हुर्मिची चिचिकारी अन्नु यानु हुर्मिची मलत्रालिक्री इजे एक्साइज सिपाही के जे गिरी यानु 10th लेवल गिरी अरा 10th गुट्टिता दिन नेंता मिनोर इन्नी लेखा घोक आदरादी इदिन तिंगलक्कादन पहले मुंदने एदत लोदत कि इजे जेएसएससी री आप तहा सिलेबस में इंद्रेंद्र तिंकेरी ई जे जेएसएससी री आद उत्पाद सिपाही कथनंचकिरी और अय्यनु आद तिंगिकिरी कुड़ख विषय era idne khairat holen yen ed khandahanu अन्य खट्टकारी पहन आमिदिन ये पठान्स अय खीरी री उपन्यास री नाटक री तेने लिखा येनु अरा इदी संगे संगे दिन चिचकारी लोकगीत लोकगीत नु इंद्रारी लोक कथा लोकगीत मुहावरे कहावतें पहेली एने लिखा कथा येनु नंजका रई कोडेंती तो इबड़ा सब जेरी ईद यन चिचकारी पह यानु एक